जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज मैं ह हॉस्टल से वापस आ गेंव, ओकर पश्चात म हमन ह आए हवन हरिशंकर घूमे बर। हरिशंकर नरसिंहनाथ जेन ह ओडिशा में हे। हमन पूरा झन आए हवन, ए दे देखा, हमन सब झन बैठे हवन, जतना भी तीजा वाली मन हवे, हमर बुआ, दीदी, सब्बो झन आए हे। एमन ह सब झन घूमे बर आए हवन अभी। ये दे हमर सेल्फी स्टैंड हे, लेकिन सेल्फी स्टैंड में नहीं बनावत हे। वाह, देखत हे, आते साथ मोर शिकायत चालू हो गई। सबो झन उपास पूरा संगवारी हो, लेकिन हाँ। मैं बस उपास नहीं। हमन उपास नहीं हन। काबर कि ए सब मोर पहली तीजा हरे ना, ओकर कारण मैं उपास नहीं हूँ। काकर काकर पहली तीजा हरे, कमेंट में जरूर बताहू। काबर कि ओमन ला ए टाइम उपास हे बर मना करे हे जी, है नी? तो ये दे, अउ हमन हा एक चीज अउ लेके आए हवन, तेला हमन दिखाबो। स्पेशली हमन हा कैमरा लेके आए हवन, ए दे, ताकि हमन कैमरा में अच्छा से वीडियो बनावन अउ फोटो वोटो लेना हे, फोटो लेना हे वीडियो बनाए बर, तो हमन ले नहीं आए, हमन हा दूसर के कैमरा लेके आ गए हन। लेकिन फोटो वगैरह भी खींचे ले आवल हमन ह, यूट्यूब से भी सर्च मार के दिखत आगे चल के झरना ल दिखाबो। हाँ, तो आगे चल के जो भी चीज हवे, जो चीज ला देखे बर आए हवन, वो सब चीज ला हमन ह आप मन ला दिखाबो। झरना हवे, मंदिर हवे, सब हवे। हमर वीडियो ला अंत तक जरूर देखो, काबर कि बहुत ही ज्यादा हमन मस्ती करने वाला हन, तो सबो चीज ला हमन दिखाबो। तो संगवारी हो, ए देखो, जबरदस्त सीन हवे इहाँ के हरिशंकर के। हमर ए दे पहाड़ पर्वत मन ह एकदम सुंदर सुंदर दिखत हे, अउ ए दहन हवे मंदिर, अउ देखो एकदम मस्त, एकदम सुंदर नजारा लगत हे। लाइट वगैरह, लाइटिंग वगैरह सब अच्छा लगत हे। ए दे, ए दे, सब्बो झन जात हवन। तो ये हमरे ग्रुप अत्ता झन आए हन हमन हा, संग संग महू आए हो, मोर शकल नहीं दिखत बस। तो इहाँ मेलोडी घला खड़े हे, मेलोडी हरे का? हव, मेलोडी घला खड़े हे, पता नहीं इहाँ का होथे, नहीं जानत हँव, लेकिन ये मेलोडी खड़े हे पूरे। तो ये हरे मुख्य द्वार, हाँ, हरिशंकर के जो मंदिर घुसे के वो मुख्य द्वार हरे, ये मस्त। तो अभी काम चलत हे। तो संगवारी हो, ए दे दुकान दिखत हे, अउ यहाँ पास दुकान हे, अउ ये दे झरना, छोटे वाला झरना, ये दे, ये हर आवत हे, अउ एकर बड़े झरना के पास जाबो, अभी ऊपर चढ़ना हे, तो वही ते हमन पहुँचने वाला हन, ऊपर जाके अउ अच्छा से दिखाबो आप मन ला। ये छोटू वाला देखो, ये दे छोटू वाला, एकदम, एकदम हमर छोटू, छोटू। नहीं बाबा, एखर मम्मी हवे, मोला डर लगत। तो ये हरे दुकान, अउ ये हरे पता नहीं का हरे, नहीं जानो महू ह। ये दे दुकान हुआ, मंगन ह काल धरे। नहीं, लड़की। हाँ, अउ ये दे दुकान देखना हे, दुकान पहली जाबो, दुकान नहीं, आते टाइम जाबो। ये दे, ये हरे, अउ दुकान वहाँ दे, ये दे, अउ काय? अच्छा हाँ, भंडारा भी चलत हे अभी, भंडारा के भी व्यवस्था हे यहाँ। महू ल जोरदार के भूख लगत हे, मैं तो पक्का खाहूँ भाई, कोई खाए चाहे मत खाए। तो हमन ले बर आए हन नारियल। मम्मा बोल बाबू, मैया, मैया, अरे किधर जा रहा है रे बाबू? इधर, इधर, मैया, मैया बोल दे। अरे कते डाहन जात हरे टूरा, एक के झन। ये हरे हमर बदमाश, एक झन नटखट, बहुत ज्यादा नटखट हे। मैया। एती देख तो। मैया। देखो ना संगवारी हो, कैसे डरात हे, काल डरात पता नहीं। अच्छा हाँ, बेंदरा ला, बेंदरा ला डरावत हे। एला ला अकेला छोड़ देबे ना, बहुत खतरनाक हरे ह, इतना नटखट हरे, बहुत ज्यादा, बहुत ही ज्यादा। हाँ, ए दे, मस्त दिखत हे। का लिखा हे? I love Harishankar. पर हमन देखे नहीं तो हमन काबर कबो जी I love Harishankar? अभी देखबो तब कबो I love Harishankar. संगवारी हो, हमन ला आते साथ ये दे हमन ला हनुमान जी के दर्शन होगे, मतलब कि बेंदरा जी के दर्शन होगे हे। ओ दे हमन नोनी ल घलक उहिच में भुलवारत हन। ए दे हमन नोनी आए, एला भुलवारत हन। अउ बेंदरा मन खतरनाक लगत हे, कहीं हमर फोन ला मत छीन ले, ओकर सेतन हमन धुरिया में वीडियो बनात हन। हमन नोनी ल वीडियो दिखाए, का बोलथे, बेंदरा दिखाए बर लेगत हे। हाँ। ये दे संगवारी हो, ये दे आवत हे, ये दे एक झन अउ खतरनाक। इहाँ बेंदरा मन के कोई कमी नहीं है। जे मन ह बेंदरा नहीं देखे हो, वो मन ह हरिशंकर आ सकत हो देखे बर। मोला डर लगत हे, हमरे दहन आवत हे दादा। दादा, दादा। अरे बाबा रे, ऐसे दौड़थे, देखे रहो। ये दे, अउ ये दे हमन ह जात हन हरिशंकर के जो झरना हे, ये दे झरना के सुंदर कन ले आवाज आत हे। उकरे जाबो त अउ दिखाबो पूरा सब ला। हाँ, लग जाता है, हिसाब से धरा सामान।